मामा बतलावा हो कतना करार कइल तिलक दहेज नतिया के बेटा कुछ न मिलल हटे। मार मम्मी जी कहत रही ना कि अंगूठी सिकड़ी गाड़ी मार अपाची कहले बन से दे के एको साइकिल टूटही ना दुआरी पे लौकले के हम दे देही अपना लड़की के तो 5 गो साड़ी निमन देला ही ने सब का दिया सब के मांगा घर बियाह क के। हे भगवान कितना सपना सजले रहनी के देवरानी उतार घूमने हाय का बरबरात हो कनी हम बरबरात नहीं एक कनिया में आपके दिमाग नहीं खे आंख नहीं खे फुट गेल बा आंखें नहीं खे लगत कुछ हम मिलल बटे हमनी का की उतारनी है। हां हो ई त ठीके कहत अरे ई हाला भइरल कि हई दिहसा हौ दिहसा सपना साकार हो गेले गबू छोटे लइका रहल आ कुछ ना देहला से आपे तो मार दादा गली में लुगा उठा उठा के कहनी है कि बड़का घर में बियाह करतनी ये तो हम का जननी है ए बच्चे की यही तरह करिया सब कुछ देले बना सा कौन मुंह लेके अब टोला महाला हमको कुछ ने कहते से एक पेटी बतासा दे के विदाई कर देना सब बतासा कौन मिठाई हटे बतलाई ओ का से निमन त हमार मिठाई मिल रहे मार खजूरी लेडुआ कुल का मिल रहे तोहार मिला रहे अब त का करे के इज्जतियो जना तको आई हो रा मामा ओ करे के निमन दुगो साड़ियो अपन लड़की के देखि देलु का पेनी भीख मांगा घर त ले के बियाह कर देनी आ बड़का बड़का ओकर बाप फेकत रहे कि हम हाई देब त हाउ देब। अब तू ही जैसे कहा वैसे अब कट का कहीं यहाँ पे कहीं आपके बेटा आपके दिमाग नहीं के अब चाहे बगलिया वाला के दो ना बाप रे 4 पहिया गाड़ी मिलल बिया सोना के सिगड़ी 2.5 भर के बतलाई लइकवा बियाह करे जात रहे तू ठीके कहत कसो के फुसला के विदा कर बोल कि जो अपाची गाड़ी मिली कसहू भरमाई के आदमी तो वो भागल अब हम का करी ना मिली तो भागिया ना सब लेकिन के सपना वाला के ससुरारी में हमके हाई चीज मिलो मुंह देखा जा के ना रहना तो भाग गई ना बारा छोड़ के कहां लइकवा के खोजल जाइए कनिया चल रे आई हो दादा अब का करी अब हां मैं नहीं जाना तू ठीक कहना हुआ सब यार दोस्त ले कहले रहना कि हां ससुरारी हाई चीज मिले ताटे आ कुछ ना मिलल हटे हैं अब आई के घर में बैठल बहुत काहे के बेनी के मन तो करता ना मम्मी मारी मुसर खान हां त का करबू मारे के ना लइका हमर भाग के गोला घर में पानी कइले बिया का कहती ओकर हाथ को टूटल बैठे जाके पी ले तन देखी त का करत तनी आई ना मम्मी आई त क्यों नहीं के सुना हमारा के मना गले भेजे तू घर से बाहर कमरा से बाहर मत निकल ए हो कार हो तर काचिला रही है बता ना पानी चाहिए मेरे के टोला पानी महाराज सुने त का कहिए कर लाज बाटे चिकर का कहती है पानी तहां टूट बा घिनै चुआ बा हथवा में हैं हमारा के नहीं के बता दीदी कहां पानी दोनों के फूट गया का दोनों आपे न मना करनी जगह कमरे से बाहर मत निकलिए हां परियो के रानी आइल बेलीन करा के लुकवा के रखे चबा घल लइका गांव छोड़ के भाग गई हां तोर बाबू माई कहले रह कि हई दे भाव दे अपाची गाड़ी दे का रे तोर बाप भीख मांगा हटे जे तोरा कुछ ना देलास हां मम्मी हमार क्या गलती रहला है में आप बताई जरा हमारा से हमार का कौन भूल भल रहला कि हमारा के इतना बोलत है कर तोरा से ना तोरा बात गलती बोलती है की माथा पर मुंह तो चमकत से बचत तोरा लजाती है तनको लाज कोची एकर बाप बबल की गाड़ी में भीखियो मांग तो रख दे रही त काहे के बेटी जन में नहीं आप एक बाप की बेटी आइन तो हमरा तक सास हमारे एक तरह की मिठाई हमर बाबूजी देले रहा तोरे नियन सब करे माई बाबू ना होला दीदी ठीक है हमनी के गरीब रहनी काहे के बेटी पैदा करे जब बेटी बियाह के सहरे ना रहे ओकर देह में सब केहू के हाथ में ना होला हाथ में रहते ये मम्मी काहे के फेड़ा तर अभी फेड़ा तर कॉल करा कोई के एकर बाहर निकली घर से ना दीदी दीदी ऐसे मत करी मम्मी एकर कतना सापरा से ले नहीं जा कि मिली हाई तिलक दे गाड़ी मिली त पाछी में घूमे के तंची बड़ी साइकिलियो ना मिलल साइकिलियो ना मिलल मम्मी ऐसे काहे कर लइका घर छोड़ के भाग गई जब देवर ना तई काहे खाती ना एकरो के ढठिया दिया सही बात बाटे इ न रही बास ना बाजी बासुरी एकर घर से भगाई बको लइका लेके हां ना मम्मी चल ना मम्मी चल तू का कर दी ना मम्मी अपन बाबा ना करी अपन बाबा ना करी कि हम ना विदाई हो खाब हमरा के ना पता रहले कौन जना दहेज दे के बाद लइको भाग गइल हमनी के सोखा जाए ना लइको भाग गइल सोखा जाए ना कि से यहां में केहू बियाह के लेके आवेला केहू तिलक में दहेज जाते के लिए आवेला ठीक ना तारे मगरमच्छ के आंसू देख के केहू छोड़ना भी तारा के ठीक है एक दिन तो ये जरूर समय आई दीदी कि आपको को लगी हुई लेकिन आपको ऐसी रोम देख हमने हमार लड़की हुई रे हम लड़की पैदा ना कराबो पैदा कर दहेज ना दे के बियाह भगवान दी ना तो देखा तनी आपको कैसे लड़की के मुंह आई ना ए मम्मी इक्का तो नहीं चपर चपर घुराती है एकर घर से निकलता बोल के ढेर बोला मोर नहीं कर ना बोल ना बोलो मम्मी
देखा बोले में कितना सत्ता किया। सकुतात एकर माई बाबू जान से भेजले बाना मगरमच्छ के आंसू देखे छोड़ दे मम्मी गॉड फादर से ना मम्मी ऐसे भी आगे मत करे मम्मी बाहर जीते जी मार जी अंजा अंजना कहां के दीदी आज गाय घट दीदी घर पर दे मर गया तो फाई जे अंदर को लागे चल ने मार धज में मर है त मर एकदम है तेरा मन भाई देख ले हवा लड़का चल गेल हमर एकरा के चल दो। ये जान जरा दे रो हमरा छोड़ दी हसन हमनी के तो मुंह बजे देखा गदा गदा लोर गिरता कैसे लोर गिरता है ये रोई ना एकरी के तू कर हमर माई बाबू सिखा के भेजले बना करा के तो हैं तू बार माई सिखाए ना कहले कि कम से कम अंगूठी सिखा दे दे चाहिए लड़का को कम से कम गड़िया दे देले तुम सब कोरिया कोरी जरा हमनी के घर में अभी कई बार सामने सके गड़िया दे देले तुम सब लड़का बना ना बात तो कस की अपना सामान तुम ना कि घर भर जाई आ एगो टोटही साइकिलियो ना आटल हो करा हैं के दीदी हमनी के 5 गो बहन बन जा एगो राती जे तो कुल दे का है खाली 5 गो पाई लगल जब जे कर दे वही के ना रहे 5 तो हम जोग ना बियाह करे के चाहिए जैसन रहे वैसन भीख मांगा तब करे के चाहिए। आपे लोग ने खाली जगह हम बाप आए ना अयो मामा हर खाता ना गोरा दिया मगर बोलती मत बोलती आपे लोग चल तुम मत जाइए ना कह चल दीदी छोड़ दिया उन्हें छोड़ दी ठीक है अब तो मुंह कोई नी खवाई मुगल तो दूसरा शादी करके हाथ ना पीला के लेके है करके लेके का करके चट के खपावे के ना का करके ले चल के उन्हें फेड़ा में बांध के जरा दे क्या केहू कहीं ना अपने से मर गइल गिरा से छिड़क के खेत है तन लेके के लेके का चट के टूटी एक पे बताइए कुछ ना देना ठीक मांगना घर के आई बतलाई ना हैं कुतुर बात बतलाओ कतना गाना हमनी के काजा पे निकाल के चढ़ानी जा के कर भाई में माई बाबू दिया है इतना तिलका दहेज हमनी के उनका तो खोच दिला सवाल कौन कोई जरूरी खनी ना चल चल टांग के भी चल बहर चल तो मम्मी टांग हरी हमरा पूरा छिया एकरा से हमनी के देवर भाग गइल एकरा से का फायदा रखला के मम्मी धर धीरे से संभर गिर जाई समरत नहीं कि कितना मोटाई में खा खा के केन का भीख मांग मांग के कर बाप खिया देले का ओए हो माई कैसे गिरत या मुंह सले ले ले बनना था में हां हो कोई पूरा धले बन ले छिड़की खरा की ना घर के पिछुआरे खुद किसी को पता भी नहीं लगी हां का गिरत ये रे दादा ई का अरे ये तरह हिमन को तो ही में अरसा दी ये मम्मी और ये आपको के लागल है ना कि भगवान कोवची के बुद्धि देत रहा तो गाय रहनी गोबर भी ने का हे त कनी उठा के जोर दी मोय है को चुनरिया उनरे जल ना दे धके मची साथी खेते में मची साहब और कुछ धरा दे ठीक है चल ये ले आओ लेके जल्दी आई अब देवर जी के शादी खूब ने बड़का घर में करा के आ खूब ने तिलक दहेज लेके आ तब ने शादी करे के ताकि हमनियो के गांव में नाम हो को कि फलाना के आइल बिया दिया दी हम बर्तनी दी ना लिन के हमार पे भूत बन के जरावे लगे हमरा के हम ना जराई हम के ना जराई भाई आप बूढ़ पुराने बने मुंह जब तक कहां जाई जराई ना ठीक है अब देवर जी के फोन करके बुलाए कि मर गइल कनियो भाग गइल हम त ये कह देन कि केने लइकन के लेके भाग गइल ऐसे कुछ ना लेके देवर जी आ जाई छोड़ दी मम्मी चलिए अब चल जा हमने के जोर जोर के राख हो जाइए मुंह गइल ही में कोनो चिल्लाई होइए ना आपको के भगवान कहते बने कि बूढ़ बानी लेकिन दिमाग बच्चन जैसन